बहुत करड़े काम हो गए, जमा गोडे टूट गए भाई। इतनी गर्मी पड़े सै, पहले तो गर्मी सहन कर लेंदा, एक बात यार किसी गर्मी पड़े सहन कोनी होती। और इन दस्ताना गोडे तोड़ के धर दिए भाई। ले, नींबू पाणी बणा रख्या सै, पी ले, आराम हो जाएगा। अरे, इस नींबू पाणी तै सारी पेट फाड़ करया। किमे पेट ना पाटता। फोका पाणी दे दे। हम बता दे फोका पाणी, दे दे फोका पाणी। भर ले घूंट, चैन मिलेगा। चैन की मिलेगा? के सै? ये लड़न लग रहा मेरी गेल्या। पकड़। मैंने कौन सी गलत बात कही है? मैंने घुमा बुआ के जावे है तू, गेल्या मन्ने भी ले चल। राह में म्हारा घर पड़ेगा, मखा उड़ै एक जांदा होड़ तार दिए, आंदा होड़ मन्ने ले चलिए। ठीक कहण लाग रही भाई, तेरे के जोर पड़े सै, के तेरे सिर पे बैठ के जागी? एक बात बता दो माँ, इनका गाम का बस स्टैंड के ऊपर को तीन रिश्तेदारियां में जाणा पड़े है। इब तीनों रिश्तेदारियां में जद जद भी जावांगे ना, उसे दिन या गेल जागी। मन्ने तो ट्रैक्टर देख के आणा बुआ का, इसका के काम उड़ै? जांदे होणी भी तार के जाऊंगा और आंदे होणी फोन ना फोन रखूंगा। और फिर के बेरा इसकी माँ उड़ै खड़ी पा जा, गद्दनी 10 का पकड़ा देगी, जा तार देगी मेरी तो 1 मिनट में। 100 तै घाट कदे कोन देंदी मेरी माँ, जा तो तू उतारण लग रहा है 10 का नाम लेके ने। अच्छा, इतने लंबे लंबे केले दर्जन लेके जाऊं दो, जिस जाके 100 की पत्ती मिले है। अरे बस में तारूंगा और बस में चढ़ाऊंगा तो 10 का मिलेगा। ओ बेटा, बुआ के जाइए पाछे, मन्ने भाई डॉक्टर कने चालो भाई। के हो गया बाबू? अरे दस्त लाग रहे हैं। ढूंढ डटे ना रहे। डट कोन रहे बेटा दस्त। बाबू, एक काम कर ले, वो कब्जी वाली गोली खा ले। दही भी खा ली बेटा, खिचड़ी भी खा ली। हाँ तो। मन्ने इसा ढंग दिखाओ, ट्रैक्टर जायज रुपया मिला है और सुथरा ट्रैक्टर सै, एक हाथ चलड़ा है, उसका काम बणन कोन दियो, इतना और कोई ले जाएगा उसने। अरे डॉक्टर, ट्रैक्टर ने ल्या के मन्ने के दाग देगा उसमें बैठा के? डट जाएगा के? बाबू नहीं रहेगा, के करोगे? डट जा। आड़े लिकड़ेगा यो। फिर बाबू आड़े के ही भागेगा तू। भाई नहीं। गिर। मैं जाऊं था उनका मांगे और का है। वहाँ मन्ने जी म्यान दे ना, मैं जाऊंगा। खा लिया ही वे। भाई घणी मसाला की सब्जी थी रे। बस। अरे आदमी तो मर गया सै। और देख काज करे सै भाई, कम तै कम गोडा नोड़न खातर आवे सै, ढंग तै रोटी खुआ दे उनने। बाबू एक बात सुन ले बे, जितना खाए के रहे ना अगले का, सारा लिकड़ेगा यो। चाहे कित्ते जाया तू, जम्मा कोनी रुके, दो तीन धोती लिया देवे वहाँ, मेरा बाबू बांधेगा और धासी जाएगा। वो पूरा लेगा नहीं, मैं धो दूंगा, तेरे तो हाथ कटा है ना। तो दो तीन धोती भी तो आवेंगी किते तै। के बात है, एक के बांधे रखे मेरा बाबू, और सही कोनी। भाई। दो धोतनी सै। धोती आप क्यों रो भाई, मन्ने वो तेरा गोड्या तक कच्छा सै ना बेटा, वो दे दे। हाँ। उसमें लिकड़िया होगा तले तला पे फल फल। और के करूँ तो? बाबू, एक बात कहूँ तने, ओड़ा चले जा सतीश धोरै, टिक्का भी ला देगा और गोली भी दे देगा, आधा घंटा में बंद। तो इब कहो तो हो लूं तैयार। डट जा। कोनी जाणा। डट जा भाई, मैं तो पेट में पूछ पूछ हो सै बेटा एक बार। यो फेर काट के हुआ गेट। तो बे माई, मैं के गल्ला चाल लैटरिन में? दस्त लाग रहे तो जावेगा। ए माँ, कह दे ना। ए, कोनी लेके, के ले आऊं? कच्छा ले दे वो। हाँ, इब कच्छा लेके लैटरिन में आऊंगी। भाई। मैं जाऊं। अरे ले जा, क्यों तने इतनी कलेश करवा रखी मैं है? कोनी बैठा दूंगा तेरे। आदमी घर तै बाहर लिकड़ा, गेल सिंगरा की के बात है? 2.5 महीने हो गए फिर घर गए मन्ने। फिर के मतलब है 2.5 महीने? नू तो मन्ने थारा गांव जाए 7 महीने हो गए, मन्ने तो कोई बुलांदा नहीं साला। आया तेरी माँ का फोन, तेरा बाबू का फोन, तेरा भाई का फोन। आंदा क्या तो कोनी, मैं तो क्या बटेऊ ने लेके आया करे। यो बटेऊ कोन जांदा, छक रहा भाई। मेरी बात सुन ले बे माँ, आगे कोई भी रिश्तेदारी बढ़ा अपनी आगे, मेरा छोरी हो जा, मेरे छोरे हो जा, इनका ही रूट के ऊपर को जाण वाला रिश्ता ना तो लियो। मामा मामी कोनी होंगे, नानी नानी कोनी होंगे। अरे भाई, क्यों थमने सुथरी ढाल जा भाई, शुभ के काम पे जा रहे तू। कड़े जाण दे थी। एक तो वो लैटरिन में बड़ के आ रे, क्या नींद मार काट मचा। इसका क्या बिजड़? में पानी कोनी रे, पानी घाल के जा। मैं न्यू कहूँ, इस खिले हुए चेहरे ने ना, न्यू मुरझावे ना, डट जाएगा भाई, सारे काम ठीक होंगे। बेरा कोनी, तू तो जमाए साथ छोड़ गई। जितो न्यू कहती, मैं न्यू साथ निभाऊंगी, मैं न्यू करूंगी, मैं न्यू करूंगी, हैं? अरे साथ चलने में बेरा कोनी तेरे के दिक्कत होगी। गर्मी कितनी पड़ै नू देखी है, साथ। तो यार छो में क्यों आ रही है? देख, कोई देखेगा, हैं? बड़क ना करे यार, तू कहता घरा ले जाऊं, घरा ले जाऊं, किस टाइम लेके जाएगा? पागल हो रही है, तन्ने मैं या बात बताई थी पहले, अक माँ बिल्कुल पूरी छो में रही है, घर ना दिखती दिखती दोनों ने उठे तो बेइज्जती करेगी, काढ देगी, मैं कोई और ठिकाना देखूं हूँ। इससे बढ़िया फिर मैं अपने घरा ठीक थी। धूप देखी कितनी तेज पड़न लाग रही है। जितो न्यू बोल्या, मैं तेरे बिना रह नहीं सकती, ठीक है, मैं न्यू कर लूंगी, मैं आड़े मर जाऊंगी, ये मैं तन्ने ले आया, तो बोले, अब मेरा घर चली जाएंगे। मैं न्यू, थोड़ी सी धीरे दे, थोड़ा सा संतोष कर दूं, हैं? मेरे उल्टी पड़न हो रही है, आसंग ढीली हो रही है। आसंग ढीली हो रही है, फिर ये ना, ये बड़ी बड़ी बात ना करा करो, उल्टी पड़ने वाली हो रही है। मैं तो किते और चले गया था। मेरा सर घूमण लाग रहा है। हैं? हाँ। यार, पार्क में बैठे हाँ, ठीक है। यार, माणस के सोचेंगे? न्यू सोचेंगे, देख, अगर ना बेरा कोनी किस तरह है ये, फिर देखा फिर कोर्ट मैरिज मैं परेशान होगी। ब्याह तो कर लिया और चैन की सांस नहीं आ रही, परेशान होगी मैं। यार गुंजन, क्यां तै परेशान होगी? अगर तन्नै इस ब्याह तै एतराज है ना, तो बेशक टाल कर दे, मैं तेरे घर नै छोड़ आऊंगा तन्नै। ना। मैं तन्नै छोड़ के क्यूकर चली जाऊं? मैं बस थोड़ा भूख लाग रही थी और गर्मी लाग रही थी, ज्यां तै परेशान हो रही थी। मैं तेरे तै दूर कोनी रह सकती। यार, जिस तरह रखा मैं न्यूए रह लूंगी। प्यार में ना हर चीज झेलनी पड़े है, भूख भी, प्यास भी, ठीक है, गर्मी भी, सर्दी भी। तो यार, एक छोटी सी बात है, अक मन्नै भूख लाग रही है, मन्नै आहिस्ता आहिस्ता न्यू बता दे, मन्नै भूख लाग रही है, मैं तेरे खातर किम्मे भी ले आऊँ। सॉरी। ठीक है ना, डट, मैं करूँगा मेरी मौसी तै बात। आपां चलां मौसी कै, उठै रहा करांगे, कुछ दिन उठै रहेंगे ना, सही हो जाएगा। पर फोन कर लेना मौसी धोरै। हाँ तो फोन कर दूंगा मौसी धोरै। इब चल, तन्नै पहले कुछ खुआ के ल्याऊंगा, चल। ठीक सै। चल खड़ी हो, आजा, खड़ी हो तावड़ी सी। टायर में भी हवा कम होगी। के देखा भाई, के काम आओगी बाबणे या? क्या तो काम कोनी आ बाबू। दे दे किसे नै यार। मेरी बात सुन, ट्रैक्टर आए ले, ये भी दोनूं फड़ां नै एक करवा दूंगा और आगै लुआ दूंगा वो किसका है। गदड़ दनी भरोटी आया करेंगी और बाड़ियां का टेम पर चुगाई आलियां नै लेके जाया करूंगा और कपास धर लिया करूंगा। आधी दुनिया न्यू बैठ के आओगी इसमें, बोले डाटी, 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 दुनिया हाथ करेगी तेरे कान। फिर किमे साधन हो तो बैठा ल्याओ किसे नै। अपना काम भी जाणा चाहिए, हर टेम राह में लाग लेगा। कित्ते राह में कोन लगदा बाबू, पहले पैदल ए जाया करते खेत में, कड़िया न्यू का टेम खराब होया नै। सुना के, मेरे लिए बेबे का फोन आया था। बेबे का फोन आया है? मेरी बेबे का फोन आया सै। हाँ, तो के कह सै? कहवै के थी, उस टिंगर तै फेर हो गया ना, वो फेर लेके भाज गया छोरी नै। हैं? हैं के लग थी? और वो उरै आण की कह सै। मैं मारूंगा उसका साला का मुंह पे, जे इस ढूंढ में बड़ गया तो। शर्म कोनी आंदी बाबू उसनै, पहला तो गाम की नै लेके भाज गया, अर इब कड़े की नै लेके भाज्या हो। अरे भाई, बेरा कोनी वा इब कित की लेके भाज्या सै वो। इब तेरी मौसी जमा रोणी ए रही थी, इब उसनै तो बेबे दिखै सै, बता। उस फोन नै तोड़ के धर दे। रोई जागी, रोओगी तो गुंडा आदमी गाड़ी से घर में के काम बता। बावली बात नहीं करया करन सै, घणे दिन कौन डाटां, न्यू सै, इतना ठिकाणा सा हो जाएगा, इतना बात सीळी पड़ जाएगी। तेरे ले जाएगा अपनी नै। मेरी बात सुन ले माँ, आड़े पंचायत की पंचायत आऊंगी, के बेरा कुण आ जाएगा बदमाश है। आजकल नू राखा ढूंगा बटांगी, सारा ढूंढरा मरवाओगे के तू आग लगवाओगी के परिवार में, हैं? किम्मे कोन लगवांदी क्या कर की अगले ही छोरी लेके भाज रहा रे। फिर भाई? इस तै घटिया नीच आदमी नहीं साला दे रे, पलड़ी तो पंडा छुटवाया, ये दूसरी फिर पकड़ ली। अरे जिब तो गाम की थी, इब कोई दूर पड़ोस की होगी, कित की होगी, किते गाम गुआंडा भाई, घर में तो बड़न जोगा कोन्या, और वो तो है ताका झाकी न्यू सोचा, इस घर में डट जाऊं, उस घर में डट जाऊं। कोई बात ना, एक बात बताऊं तन्नै। ढंग सर का बालक कोनी, उसने डाट्या करे। तो फिर क्या हो गया? तो ढंग सर का ऐसा है, गलती किस पे कोनी होंदी, बालकां तै हो सै गलती। बुला ले फिर उसने फोन करके ना। ये ले। फोन के करे रख्या, फोन तो आ जाएगा। ना मानना तो। मानना की भाई? तो हमें नाश करवाओगे इस झुंड का। एक बात बता, वो दूसरी ने भजा इसका है, तो थारे घर में ही बहू सै, यो उसने छोड़ के इसने भजा के ले जा इसका है। अरे ऐसा किम्मे कोनी भाई, भाजैगा वो थारे लिया लेके नै, न्यू ए सै भाजणा बस ऊपरे पड़्या सै। 3 महीना में दूसरी ने लेके भाज रहा है, इब्बी भी अच्छा बताओगे उसने। भाई चाहे किम्मे भी कहे, मन्ने तो कह दी, अक बेबे आ जाएगा उरे। बता, मौसी का ढूंसू। या अच्छी धर्मशाला हुई भाई। अरे ले भाई। रोड यो बढ़िया इसका मत डटियो। या कौन माने, 15 दिन पछे ताड़ दी उसने तो बल्ले बता दी। मैं ताड़ दूंगी छाड़ा। हाँ, कदे नु सोचा रहन बेसरा कर। उसने नु कह दिए, अपना सीधी नीत है और नीची नाड़ करके रहो गाड़े। जे मड़ा मनो ऊपर देखता पाएगा, उसकी थोबड़ी तोड़ दूंगा मार के। अरे प्रदीप, समझा दूंगी मैं उसने। देखा नहीं, छोरा तो बहुत ही कड़वाल सै जमा। छोटा था ना जित भी न्यू ए था, और तेरे बड़ा हो गया तो भी ना सुधर रहा है। तो ठीक कस गलत ना कहंदा, दूसरे की राड़ खामखा भी मोल लिया। हाँ। दूसरे की राड़ कित सै, बाण का ही छोरा सै, और न्यू लगा ले बाण ना तो वाई बात सै, बाण ए दिखेगी। और फिर जण भाई छोरा बाण का तो और मेरा तो उसका तो एक ही सै, कोन्या सै? के फर्क सै बता प्रदीप में अर अशोक में? घणा ही दिन रात का फर्क सै, प्रदीप किसी लेके भाज जा सै दो दो ने। अरे वाई फिर बात आगी ना, बेमाता के लेख उगाड़ उगाड़ देख के बेरा किसमें के बन जाया करे यार। तो एक आधी और भजा दे, बेमाता तेरे धोरे बैठी सै, और रहन दे बस। नु कह सै। के करो थे जो लड्डा का? मन्ना को भी दिमाग खराब ना करे। साले धर्मशाला सोच रखी, वो ले है, डटने की सोच ले है। तो मेरे भाई ने उल्टा सीधा क्या तो बोले जाया करे? कौन सा तेरा भाई? इब कहण लग रहा था, साळ्यां ने धर्मशाला सोच राखी है, जोण से का जी आवे, डटण की सोचे जावे। कद से मेरे भाई डट गए, कद से धर्मशाला सोच ली, बताइए एक बार। अरे मैं शौक खातर पड़ाण ला रहा हूँ, वो आवै ही बाड़े लेके एक और बंदड़ी ने। तेरी मौसी आला? हाँ। किस बंदड़ी ने लेके आवै है? पाछे ही तो रुक्के पाट रहे थे, छोरी लेके भाज गया गाम में तै। ये बेरा नी कौण कड़े की है। अरे माँ का धोरै फोन मौसी का, न्यू बोली 15-20 दिन उड़े डाट ल्यो। माँ ने कह दिया गद्दनी आ जा उरे। आड़े? हाँ। अरे, आड़े क्यों खटेबे करवाओ? के बेरा कौन कित की लेके आए? आड़े थाने तो सिला होणा पड़ेगा, हैं? मन्ने बात तो सारी कह दी, लेकिन के करां इबे? भाजे भी काम कोन चाले, साथ तो देणा ही पड़ेगा। तो इतना बड़ा तो ढूंढ भी कोनी जाणा अपणा। तो दूसरे कमरे में रह जाएंगे। मेरी बात सुन ले, उनके आगे पाछे ना भटकिए तू, वो काला नाग सै ना, तन्ने और पटा ले जाएगा। मन्ने? हाँ। मैं कड़ पटाई में होंगी, मेरे तो इतना सुथरा सै फुट का फिजिकल। अच्छा, वा दो बालकां की माँ उसके गेल भाज गई थी, उसके लोग में कमी थी? ना, कमी तो कोन थी। फिर? ना, फिर मन्ने क्या आना उसके आगे? बाकी तन्ने माँ ती समझाणा चाहिए था कि फिर माँ आड़े बुलाणा ठीक कोनी। कोनी मानना मैं किसे की भी, बुढ़ापा में दिमाग सटक गया, मुड़ा हाँ भी कोन सोचदे, अक्कल ऊंच नीच होगी तो के बात बन जाएगी। बस बेबे का फोन आ गया, उसके मुंह में बहगी, आण दे, कोई दिक्कत कोन्या। बता, या भी कोई बात हुई? इब उन दो जणा की और खातिरदारी करनी पड़ेगी, पहले ही इतनी गर्मी पड़े है। और मेरी बात सुन ले, खातिरदारी वाली बात या सै, वा गेल आवै ना पां ठा के ना, उसने गेल राखिए, काम में काम सूड़ी राखिए। ठीक सै। ताकि उनका तोली अक्कल लाग जा, जरूरत लेकर जा। और जो कोटा में तै गेहूं ल्याऊं ना, उनका चून पीस दे न्यारा, उन दोनुआं की रोटी उस चून की पूणी चाहिए। उनका तो न्यारा पीसणा पड़या करेगा के फिर? क्या तो तेरे हाथ कटा है? और न्यू उसने कह दिए, उनको भेले में बेच बनाए तो मैं चून हटके ना, हाँ, कमी रहेगी। या बात खट्टा हो जाएगी। इब न्यू बता, आज के बनाऊं? कल सांझ ने तू वे खुम्बी ल्याया था और वे भिंडी ल्याया था, कौन सी सब्जी बनाऊं बता? मेरी बात सुन ले, वहाँ चल रहे मेरे हिसाब तै पहुंचेंगे आज। ये खुम्बी खाम्बियां ने गेर दे कासे, कह दिया आली दाल बना दे, मेरे साले की पानी में गोते मार मार के दाने टोहने पड़े। ठीक सै, फिर वा आपां ने खाणी पड़ेगी। खाणे क्या तो कोन पड़ेगी, आड़ पाटा एक दिन में। तो एक दिन में कौन सा रह के चले जांगे वे? कहण लग रहा 15-20 दिन, इतने में खुम्बी और भिंडी सड़ नहीं जांगी? हाँ, तू आंदे साथ उन बटेऊआं खातर शक्कर भेज दिए, कई दिन का खूंटा काट दिए, जाण ने जी कोन करेगा उनका। किम्मे कह ले चाहे, दिमाग तो जमा नहीं चलते मेरे सुसरे। के हो गया? और कितनी दूर चालना पड़ेगा? थक गई चालते चालते मैं। देख, एक बार सीधी निगाह मार के देख, वा गाड़ी खड़ी है, उड़ै चालांगे अभी। और सुन, ये गाम राम का काम है, ये चुन्नी सर पर के घेर ले। तू आपने जमा छोरी बनी चाल है। ओहो, फिर आड़े कौन जाणे है दूसरे गाम में आपां तो? अरे दूसरे गाम में फिर न्यू कोई मन्ने डटांगे तो न्यू तो कहनी पड़ेगी, अक भाई हमारी बहू है, ठीक है, ये मजाक मजूक करेंगे तेरे साथ है। अरे ना, भाभी भूभी लाग गए ना जिनकी, तो समझा कर। के हो गया? और के, बड़ा पल्ला कर ले। ले। हाँ, न्यू। राजी। और हाथ में हाथ घाल ले है। जित तो आप ही परे थे, ये हो जाएगा सत्यानाश। हाँ, इतने, हे भगवान है, तू हाथ तो छोड़ दे। मौसी, राम राम मौसी। राम राम। अरे मौसी है, पां छू ले, यो मौसा है। ए बस बेटा। भाभी राम राम। ए बस से छोड़। बस बेटी, जीवंती रह। रीना, भीतर ले जा बहू ने। आ जा बेबे, चल। अरे। आवे सै तन्ने शर्म, ए बेशर्म है। मौसी शर्म की के बात होती है? घर तेरी माँ कान तो देख ले। किसे का रांड लुगाई, हैं? ये तू गाम में बड़न जोगा ने। कुकर दिन काटेगी भाई वा। चुप हो जा, मौसा चुप हो जा। चुप क्यों होए? साची कहवे सै। मैंने को सी बसा बसाया उजाड़ोगे, हैं? ये तो ईब किस तरह करया तन्ने यो सत्यानाशी, न्यू तो बता दे काले मुंह वाला तू। चिंता ना मानो मौसी, बात तो थी गाम की गाम में, ठीक सै, चली गई पंचायत, पंचायत उल्टी। ईब देखिए भाई, कदे ना गेला तोबले ही हांड दे हों इसका। मन्ने बता दे, तेरी शिकल भी सुथरी कोन्या, तू इन छोरियां ने कुकर भजा ले है? किसी बात करा मौसा, तेरी शकल में और मेरी शकल में घणा सा फर्क कोनी, मेरी मौसी भी तो डट रही है। तेरे की ढाल भजा के ना ले आया, साबा तो गाम गया था एक बस भर के ना। अब टेम इसा था जी दे। ओ टेम है। हाँ। यो बैग और गाबा थारा। इसमें तो मौसी कागज कागज सैं वे, जो कोर्ट ते बने थे। तो फिर यार तिगने के बदलेगी भाई? मौसी सिमवा देना दो सूट, हैं? ले भाई। यो भी छापा मेरा पे सै के? कोई बात ना, तेरा सूट फेर ल्या देंगे, हैं? और न्यू बता दी सै। हाँ। बच के रह लिए, वो तो तेरा गाम था, और यो मौसी का सासरा सै। जै मन्ने किते छोरी का नजर ठांदा पा गया, ओड़े तेरी सानी बना दूंगा, ले सोच लिए। बस ओनली फॉर एक काम खातर बाहर जाऊंगा, नहीं तो थारे आड़े भीतर ही भीतर रहूंगा। बस। कौन सा काम है? बस या कोई चीज मंगा लेगी तो। यू अक जाओ। आड़े तन्ने 15-20 दिन रहना सै, ज्यादा दिन आड़े पार भी नहीं पड़े, तेरे मुंह पे कहूँ सूं, बेशक मन्ने भूंडा बताइए भाई, देख। एक बात बताऊँ मौसा? हाँ। 15-20 दिन पाछे ताम ए न्यू कह दोगे अक बेटा रहना आड़े है। अरे आगे के आगे सोचांगे, चल इब तो। या इतनी सेवा ठा देगी थारी। आहो बस। अरे देख्या कोनी, गाटर बरगी है, सुथरी देख मौसा कितनी है। हैं? ये भी हमने कोन देखा? तन्ने सेवा ठा दी ना तेरी माँ की ते। देख ले, आजा मुंह देख ले। चल देख लेंगे। ले बेबे पानी। तेरा नाम क्या है ये? गुंजन। नाम तो बहुत प्यारा है, प्यारी तो तू भी है। जोड़ी तो कती ए ना मिलती, तेरे तो पासंग में भी कोनी वो। एक बात बता, तन्ने प्यार क्यूकर होया इसतै, इसा भुंडा कालिया बसांड? दीदी, प्यार रंग देख के कोनी होता, प्यार तो दिल तै होया करे। जो मन्ने उन तै हो गया, इब तो बस वो मेरी रूह और मैं उसकी जान है। या बात तो एक नंबर की कही बेबे तन्ने। थारी रूह और जान वाली या जोड़ी ना एक नंबर की बन रही है। Thank you. एक बात और पूछूं? हाँ। घर के माने कोनी के थारे रिश्ते खातर? ना जीजी, अगर मान जावें तो भाजां थोड़ी ना, न्यू थोड़ी ना बिरान माटी होवे। हाँ, मेरा भी दिमाग बिरान के घास चरण जा रहा है, किसी किसी बात पूछूं। अच्छा ल्या, गिलास दे दे। पी लिया पानी, और ल्याऊं? भूख लाग रही है। हाँ, भूख तो, टाइम हो रहा है रोटी का नी। कोई बात कोनी, दाल बना रखी है, इब ल्याई रोटी सेक के ना, हैं? अब दीदी, दाल पसंद कोनी मन्ने। दाल पसंद कोनी? तो फिर के बनाऊं इब? दाल छोड़ के किमे बना लो, सारी चीज पसंद है। अच्छा, कोई बात कोनी, फिर फ्रिज में भिंडी भी धरी है और खुम्बी भी धरी है। भिंडी बना लो। भिंडी बना लो? मसाले वाली। ठीक है, भिंडी बना लूंगी, हाँ? ठीक है। Thank you. कोई बात ना, मेहमान है तो तुम्हारे घर की, thank you वाली कौन सी बात है? रीना, ले रोटी घाल दे रे बेबे, अशोक ने दे आऊं रे। तो या भीतरली मैडम तो न्यू बोली, दाल कोनी खाया करां हम, दाल गेल्या कोनी खावां। ये भिंडी लेण जाऊं थी फ्रिज में, वो भिंडी न्यू कहे, कौन सी भिंडी कही? हाँ, मसाले वाली भिंडी बना दियो, न्यू कहे। कोई बात नहीं बेटी, घर ना आयोड़े ने तो रोटी देणी ही पड़ेंगी। वा दाल बन रही सै, वा भी खा लेंगे। तेरे बेटे ने तो न्यू कही थी, घणा हलाइए ना इन्हां के साथ, कति पानी पोळ दाल बना दे। यो तो सही। मैं तो खाण जोगी भी दाल ना बनाई, इसी भुंडी बन रही है। अच्छा, न्यू करे, तेरे संदूक में सूट पड़े हैं के एक आधा? हाँ, पड़े हैं 10-20 एक सूट तो। क्यों, क्या होया? कोई मांगण खाण आला आ रहा है के? मांगण खाण आले कोनी है री, अशोक इसकी खातर कहा था, इसका धोरै गाबा तो कोनी बदलण नै। तेरी ताई ने कह दूंगी, रात रात ने काढ देगी एक सूट। हाय माँ, ये भाजण भुजण वाली तो टूम, छल्ली, लत्ता, कपड़ा, रपिया, धेली, बेरा ना के के लेके भाजै हैं। या नांगी बूची भाज रही है के? ये सारी एक सी ना होया करै सै। अरे इनके घर में कोनी होगा लेके भाजण का किमे। तो पर माँ, मेरे सूटां की क्यों याता करवाण लाग रही है तू? याता कोनी हो बेटी, तेरे मामा के जाऊंगी ना मैं, बढ़िया बढ़िया सूट छांट लिए तू। अरे तेरे धोरै को घिसे पिटे पड़े हैं ना, न्यू देण लेण की, वो दे दिए। आहो, घिसे पिटे ना दिया करे मेरी माँ, संदूक में ही बढ़िया सूट धरे हैं मेरी में तो। तो फिर कोई बात ना, वो छांट लिए फिर तो। तो सीम देगी मेरी ताई रात रात में? दाब देगी, कह के आणी पड़ेगी, इब या बदलेगी के, इसे के तिकना ना हांडी जाएगी। ला तू फ्रिज में तै तू वे भिंडी काढ के ना ला इतने, मैं संदूक में सूट काढूं। ठीक सै। अरे भाई धर दे, या कौन सा सन है? फूट लिया रात नै आंधी में। क्यों? देखण लग रहा हूँ इसने। हाँ। के रसूता आए जा। तो इसमें पहला भी दिक्कत हो गई थी, न्यू लटका दी थी मन्ने तो। हाँ, बार बार कोन जिया करां मरेड़े। तूने सोचा है इन्हें ठीक कर दूंगा। प्रदीप, एक बात कहूँ तन्ने मैं, मेरी भाभी भी अच्छी भारी हो रही है, कौन सी चाची काटा खाण लगी? मेरे साले के ना कोनी बैठाई दूंगा। तो देख, घणा स्याणा बनता हो नहीं, नहीं इतना स्टैंड सर रख ले। हाँ, पूछी तो है, सर पे क्यों चढ़दा है? तेरा सुरा काला मांस वाला तू, तेरी भी नहीं ठिकाणा कोनी। मेरी बात सुन ले, मेरी बीरबानी कानी तो ना भूल के भी ना लखा जिए, नी सुसरे की घेटी ने तोड़ करूंगा। तो डट जा फिर, बुखार की ढाल ऊपर से डाण ला रहा है। हाँ, तो फिर? फिर पूछी तो है। कौन सी चाकी का आटा खाओ, बताऊं कौन सी चाकी का आटा खाओ है, तू भी खागा के? मैं तो किमे खाता ना, सुन मेरी बात। अरे एक बात और भाई, पहले तो रंग में ही फर्क पड़ रहा है। तो आँख क्यों काढ़े है? ये भी तेरे गैल रही है, काली पीली है, हैं? इसका रंग ठीक कोनी। सुथरी है। फिर? फिर के? तो और बीरबानी पाछन का आगे न लेना है। डर गया है। के? अच्छा, मैं बताऊं, माड़ा बड्डा रह गया तू। ठीक है। माड़ा बड्डा क्या सूं? तेरे तै तो 1 फुट ऊंचा हूँ मैं। अरे उम्र में भी यार। उम्र में डूब के मर जा। हाँ। साला, अपने आप के दिन ना बढ़ाइए, उरे रखिए तू, ठीक सै? ये तो फुट्टे भागां आली तो तेरी गेल हो रही है। जै अच्छा बिच्चा माणस हो ना बढ़िया घर का, तो तन्ने चाह पाणी कोनी प्यावे। फिर चाह पाणी की क्या बात होई है? तू भी किसी किसी बात तो एक काम कर, अड़े तै झोला ठा अर लिकड़। ये 15 दिनां पे तेरे लात लगदी दिखा मन्ने। तू तो गद्दार आदमी, उसे थाली में खाओ, उसे में छेद करने की कोशिश करे। हाँ, 15-20 दिन मांगे नहीं मांगे हैं, ठीक सै, इतने मेरा काम सुलझ जाएगा, पर चला जाऊंगा। क्यों? मेरी बात सुन ले, जे मेरी लुगाई ने लेके भाज गया ना, मेरा साला का नासां पे ये बूट मारूंगा, देख लिए। हाँ। ले रखी है, ठीक है। ले को रखी है, पलड़ी भी छोड़ रखी तने तो। ठीक सै। एक पकड़न नी डिग री है, जिदे तो तू कौन सी चाकी का आटा खा, या बुढ़िया कौन सी चाकी का आटा खा, मन्ने बता दे, मैं भी ले आऊंगा उस चाकी का आटा। अरे शर्म करे, शर्म करे, तेरी बुढ़िया है, तेरा मुंह ढका है। साल में 2 महीने जेठ के भी आओ, कदे घणा स्याणा बनता होने। एक कभी ना होया करे वो। तो एक भी बतेरा। ठीक सै, उस टाइम पर मैं गाम भेज दिया करूँ हूँ। गाम भेज दिया करूँ हूँ। चलता फिरता नजर आ। नहीं तो आप सीधा कट्टा मार दिया करा, हाँ। तन्ने भी रहा ना। न्यू के टिकड़ा खा ले, 15 दिन है। के बात रे? तेरी मौसी का हूँ, इसा के तो तेरा जमाई नासी हट गया। भाई, मैं तो मानता कोनी, या तो मेरी माँ ना हाँ भर ली, जै म्हारी तामे उरा आएगी। 200 रुपये किधर तो रहे? कि मैं काम धंधा टोह ले, इस गाम में बतेरी चेजी लग रही है, 700 रुपये मिले मजदूरी के, काम करेगा तो ठीक रहेगा, और नहीं तो न्यू गोज पड़ता है, जाइए कोई करनी को ना दे। कसूती बात बता भाई तू तो, बेगन। हर चेज पे लाग जा। अरे 15 दिन खातर सारा, और जिसने बेरा लाग गया ना, तो ये जानती रहेगी। मुश्किल तो घर बार का आया हूँ। फिर तेरे में तो तरकीब सै है, एक भाज गी दूसरी ले आया, या दूसरी भाज गी तीसरी ले आई है। इसी फैक्ट्री कोन लाग रही लुगाइयां की? तेरे नाम की तो फैक्ट्री लग रही है। चल, आसान आज बात करके आऊंगा तेरी। 5-7 दिन और परली गाल में अपना काम टोह ले। कितने बात करनी हाँ। तू ना है? अरे, यो परथेवा कर लिया, गेल कर ली, इसने टिकड़े खुआओगा कि नहीं? अक इसने भूखी मारेगा न्यूए? अरे भुंडा काला नाग है, इसकी नीत इनकी भटक रही है, सुसरी रांडा ही गेल हो ले इसका गला है। शकल सूरत का नहीं कि मैं काम धंधा लग रहा नहीं। हाय रीना, ये गूंद तो याद दिवा दी रे बेबे, मैं तो धर के भूल गई इसने। गुंजन है? हाँ मौसी। यो के था बेबे? खाया ही रह ले, थाली सरका दी, मांजने भी होया कर बेटी ये। मौसी, मन्ने अपने घरां कदे काम कोनी करया, तो आड़े ते मेरे ते काम कोनी होगा। क्यां तै कोनी हो बेबे, तेरा घर कोन तो करियो? हाँ तो फिर के हो गया? या बात अपने बेटे ते कहियो, वो ही आ जा थोड़ी देर में। तो फिर या के तेरी नौकरानी सै बेबे? गाबा सै वो काढ दे सै, रोटी खावे सै वो भांडे सरका दे सै। हाँ तो दो बर्तन धो देगी, कौन से हाथ टूट जाएंगे इसके? हम तो घर में मेहमान आ रहे हाँ, हम के रोज रोज आड़े रहांगे? मेहमान 2-4 दिन के होया करे, ठीक सै, तमने 10 दिन तो ऊपर हो गए, इब भी मेहमान रह जाओगे। और मेहमान क्यों हो, मौसी के घर आ रहे हो, काम कुम तो करवाया करे गेले लग के। तो ठीक सै जीजी, इतनी सर पे क्यों आवे है? वो आ जा जब उनते कह दियो, मार दियो धक्के, हम तो चले जाएंगे। हेलो, इतनी ना बोल, सासरा ए सै यो भी तेरा, समझेगी तो। समझ रखे हैं। फिर इसने जब तो इतनी इज्जत कर रहे हो, बता, दो बर्तन धोती है ना, के आग लाग थी, पटाखड़े पड़े थे? धो लूंगी बेबे, क्यों गरम हो रही है? जा कर ले रहा हूँ। ये तो इतनी क्यां तै सुड़ सुड़ पड़े है? ए मौसी, मेरी गैला माथा ना मारे, उन गैला मारिए। अच्छा खाण ना चाहिए। तो माँ, 10-15 दिन की बात हुई थी, 10 दिन होए लिए, कह कहवा देना है, हैं? कल सांझ ने मन्ने अशोक देख्या, पन्नी में किमे लेकर आया था, पट दे ही भीतर बड़ गया। घर परिवार में न्यू थोड़ी होया करे माँ, कोई चीज आया करे तो सबने बांटे सरकी मिल लिया करे, हैं? वो तो ले आवा है इस मैडम खातर, भीतर तड़के सामर दियाने आले लिफाफे पावा मन्ने तो कमरे में। तो उस कमरे में बुहारी ना काढ़या कर, और मैं करूंगी टिंगर। तो माँ बुहारी ना काढूंगी तो फिर माँ या तो ना काढती, या तो कल ने चली जागी, नाश तो म्हारे ढूंढ का होण लाग रहा है। कोई बात नहीं, मैं करवा के टिंगर तै बात और आपे उसे पे कढ़वाऊंगी। न्यू किस तरह चली जाएंगी? कर लिए पर माँ टिंगर तै बात। गंद खिंडा के ना बता, के मतलब होया? तेरा बेटा भी बतावै था कि भाई उस पर 100 रुपये मांगे जा, कि भाई 200 रुपये मांगे जा है, वो उसने ना देवे तो देश बना की सुना दे है, और वे 100-200 ले जाके और इस मैडम की फरमाइश पूरी होवे है। करे जाओ नौकरां की ढाल काम इसका आगे पाछे। ले ले। ये दो रह रहे हैं भांडे, मांज दूं भी, ये जूठे भी धर गया, तू इधर ले भीतर। ले ना, मांज दूंगी। ना बेबे, आजकल तो टेम ए ना रह्या राखण आला तो। वो कहा करे, भला करके नर बुरा होणा सै। तो तन्ने चाहिए थी भलाई। ए मन्ने कोनी बेरा था, इसी चंडाल सै या। ना सुसरा, इब आराम सा होया भाई, इब गैस सी लिकड़ी है। तेरी गैस लिकड़ी है और वो मन्ने घर तै काढण लाग रहे हैं। के हो गया? हो के गया? हम ठाडू ठाडू तो ना बोली है? तेरी मौसी मन्ने उल्टी सुल्टी बोले है और गेल्या उसकी बहू। अरे फिर भी इनका घर में रहा, हाँ, ठीक से माड़ा मोटा बोल गए तो के दिक्कत आवे है? दे तो फिर चाल ना अपने घरां, हम क्यों दूसरे का पड़े हाँ? अरे डट जा, मैंने माँ तै बात करी है। माँ ने बोली, आ आजी होए 5-7 दिन में, इतना दबा सा दब जाएगा यो। वो 5 दिन इब ताई होए कोनी के? तो मैंने थोड़ी देर पहले बात करी है माँ तै। तू रहण दे, एक बात सुन ले स्याणा। तेरी माँ की सुन लूंगी 100 बै। तेरी माँ, मेरी माँ, इनकी बाल बरोबर ना सुनूं, समझा दे इन्हें। न्यू सोच ले, देख, के मैं तन्ने कहनी कोनी, ठीक सै, न्यू सोच ले, दिन कोनी, के मैं घंटा भर का काम है, ठीक है, सुन लिया कर एक दो कहें तो, अरे मजबूर हाँ पे, ठीक है, इनका टूक खावां, टूक तोड़ां हाँ। मजबूरी कितने दिन की होया करे स्याणा? हम जिनावर कोनी, कुत्ते कोनी जो टूक फेंक देंगे और खा लेंगे। ओहो, समझ। एक बर्तन धोण को ऊपर रोला मचा दिया रांडी ने। My lovely darling, आप समझो जज्बात ने। वो वकील के कहा था, न्यू कहता हमने महीना 1.5 महीना तो हमने पराए रहना पड़ेगा, ठीक, समझी ना? मेरे कोनी समझ में आ री, मन्ने घरां ले चाल तू। ना, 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 देख, देख, भुंडा भुंडा मुंह ना करे। देख, तेरे बिना मेरा किम्मा नहीं है, तू ही मेरा भगवान है, तू ही मेरा परमात्मा, सब किम तू है। देख, मैं न्यू कहूँ, देख, भुंडा मुंह ना करे, रो ना। हाँ, थोड़ी सांस दे बस। अरे मौसी तन्ने बेरा कोनी, मौसी हो है माँ जैसी, ठीक है? तो मौसी मौसी हो, चून की बुरी होया करे है। और फिर ये पापिन के घर ना रहे हाँ, और वो न तेरा जेठ प्रदीप है, वो तो और भी माड़ी सी फालतू का था, फिर मन्ने कोनी गोली कोई बात। हाँ। के? कुछ ना। चल, किम खाण का ल्याके दूँ तन्ने, चुरचुरे चरचरे? चाउमीन। हैं? आड़े कोनी बने इस गाम में किमे भी, ठीक है? ये मिल सके 5-5 रुपये वाले पास्ते, चुरचुरे, बस, किमे कोनी। फिर तो मैं नाराज होके आड़े बैठ जाऊँ। हैं? चाउमीन। हाँ। भाभी, क्या चिमका भाभी, बता। हाँ, प्रदीप तै 5 साल छोटा हूँ, और के पल्ला पल्ला था, उघाड़ मुंह ने। ना, ना, के चाहिए था आपने, न्यू बताओ बस। चाहिए तो के था, वो चम्मच लेण खातर आया था। तो मैं आड़े चम्मच कौन सी ले रही हूँ? वो रसोई रही, उड़े तै ले लेंदे चम्मच। ले तन्ने कड़छी पकड़ाई दूँ, हैं? हद होगी भाई तेरे आगे तो। अरे तेरी मौसी का छोरा हूँ, इसने किते ठा के ले जांदा ने, बतला लेण दिया कर 2 मिनट। एक बात बताऊं के, 2 मिनट बतलाण की बात तो दूर गई, तेरे तै तो राम रमी करण में भी टोटा है। मौसी का जरूर है, लेकिन दैप के जार है। टिकड़े खा ले नीची नाड़ करके। और असल में भाभी भाभी नहीं, भाणे कह दिया करे, थारे तो गुआंढ की पड़े है। घणी गलत बात कह दी तन्ने यार, भूल गया उसके इसने, जो गाँव वाला था। फिर इब के करेगा? इसने भी लेके भाजेगा? इसने भी लेके भाजेगा। तो तू भी उल्टी बात करण लाग रहा है। रे साला नने, चम्मच ले। कुत्ता काट दूंगा। डट जाओ रे नुक्का नु। भाभी, चम्मच है क्या, बता दे ना। तो लेकर जाओ रे, कोनी चम्मच, आंगलियां गेल्या खा लियो। ठीक सै भाई, कोई बात ना, खा लेंगे। चाउमीन बर्गर है। मैं न्यू कहूँ थी, कितने एक दिन और रहूंगी यार। वा साली बहू माँ के सामी भी उल्टी बोली है आज। उस बहू ने तो दे छोड़, इस लंगवाड़ा के गेल्या आड़े जड़ में खड़ी होकर नू तिरछी नजरां तै बतलाओगी ना, यो 6 साल भी कोन जावे। किसी बात करण लाग रहे हो? मैं तो बैठ के तसला धोऊं थी, डंगा गेर के आई थी, यो आ गया। अरे इतना बड़ा पल्ला कर रही थी, और के करूँ बता? इसके पाछे पे झाड़ू मार दे ठा के ना। तो चम्मच चम्मच करा था भाभी, मखा वा पड़ी रसोई, उड़े तै ले ले। नाइट जे कोनी पड़ी म्हारे तो। हाथ कट रहे थारे, सुनाओ इन ती आडे टेढ़े सीधे लिकड़ेंगे। इन आगे तागे चीज मिले क्यों जाएंगे रही है? तो फिर मैं तो इससे बोल के भी राजी कोनी, आपे धक्के दे वा कन। रहण दे, रहण दे, कर ले काम जो सा करना है। मन्ने छो मान लाग रहा है, इन्ने काढ दो ना फिर घर ते, बता। मैं घर की अच्छा ना नहीं बोल रहा, मैं फंसाई दूंगा, मेरे सुसरे की राड़ बनाई दूंगा तेरा ट्रांसफार्मर। घर के घर में चोर बना रखे हो, बता। ना बोलण के, ना बतलाण के, ना खुल के किते बैठण के, बता। क्या तू काम कर लिया करो, इनके जूठे टोबरे, इनकी खाटा पकाए दो उल्टे। तो कर दी ना बुआ नाटगी, न्यू बोली मन्ने तो कदे करया ही कोनी। हाँ, तो जिसकी करया करा मिलेगा, वो तो कहेगा या बात, कौन करना आंदा, कौन कहेगा भाई? तो जूठे टोबरे पड़े लागेंगे, और कोई आओगा तो म्हारे घर ना भुंडे लागेंगे, इनने कैसे दे पड़ी बता काम करण की। इन खातर मरे साले खातर प्लास्टिक वाले लेने पड़ेंगे, काय पर वा के बोल्या करें प्लेट है। हाँ, उनने मैं फिर कूड़े में ढोंदी हांडूंगी, ठीक सै, चुगरदे का मर मेरी ये है। वा माँ कड़ मर गई। उनका इंतजाम बांध के मैं, बेरा ना वा काकी बोलण आई थी, अरे साले ना जरा इतने काटूंगा इनका, ताते चिमटे लाऊंगा इनका, सुत्ते सत्यां के। इनमें भूत बड़ रहे हैं, ताते चिमटे लाओगा। रासर की बात करके टपा दो ने। थाना में तो फोन आ गया था, मेरा तो गोड्डे का जी लिकड़ गया। मैं तो सोचा, अशोक ने जो कांड करया है ना, उसका बेरा लग गया। पाछा बताई उनने, बोला, ना, यो तो हमने बिल बाल कोनी भरया ना। एक बार वो कोनी हो गया था, केस सा हो गया था अपने। हाँ, तो फिर? हाँ, उसका फिर बारे के रही? ये तो भरना तो पड़ेगा, वो नहीं भरना पड़ेगा तो हमने। पायां तले की धरती काढ दी। मेरे तो पुलिस का नाम सुनते ही साथ पसीना आ जा सै। तो घर ना कसा ये इसा आदमी सै जिसने बड़े बड़े कांड कर रखे सैं। अरे मन्ने तो तू घणा डर लागे, आड़े कांड ना कर दे कदे। आड़े की मैं कोन देख, मैं तो यही कहण लाग रही, मेरा आ गया बाण का छोरा, मैं नहीं कह सकती कुछ भी। तड़कै न्यू कह देगा, गाम में तो भी दूध कर दिया, और उरे तो मौसी ने पंजे कोन लागण दिए। तो प्रदीप भी बतावै था उस बहू ने भी कि मैं मैडम था कि मैं कही जा सै। बहू ने कोनी, अशोक वाली बहू भी स्यामी बोली सै, न्यू बोली मौसी, मेरे तो काम ना बने और ना मेरा काम करे उड़ा। बेबे, तेरे तो घर ने काम कोनी कर रख्या, उरे तो करना पड़ेगा। खावै सर सर कह दे सै, काढेगा बाहर बाथरूम का मैं गेर दे, वो हांडी जा उसके पूर चुग दी। क्यों? आड़े नौकर लाग रहे सां मैं। मन्ने तो न्यूए लागे कि नौकर समझ रखे हैं ये। न्यू पार ना पड़ै आड़े। शुरू में नाट जावर ने तो घणे सौ के सौ थे, हैं? ये बेहूदे हो गए, उल्टे ताड़ा दी बीच ने। तेरी मैं भी तो के करूँ? माँ, मैं न्यू कहूँ, देख, इस बात का समाधान मेरे धोरै है। के सै बेबे? बात की बात बन जाएगी और बेहूदे भी ना होवांगे। तू कहवे तो बताऊं? बता ए दे ना बेटी, के सै, पैंडा छूटा ही ढल गया दमिया तो। कर ले बेबे। सही सै बेबे, मैं तेरे सेती सूं। ठीक सै ना? जम्मा सही सै। तो किमे मन्ने भी बताओगे, मेरे ही पल्लै बात गेरोगे? करेंगे ना जी, देख लिए बोले, सांप भी मर जाएगा, लाठी भी मर जाएगा। हाँ, इसी ये कहानी बन जाएगी बाबू। हैं? सही है बेटी। ठीक सै तो माँ। कर लियो भाई। ये है ना बात, मैं भी कोनी बेरा पट्टेगा। मैंने को सोने पे सुहागा हो जाएगा जमा। हम तो साली दहेज में पिस गए खामखा। अरे मैं बाण को उसमें पिस गई। हाय मेरी बाण ओड़े मुंह कर रही थी। के करूं? ठीक सै। ओड़े तो हम भी कर रहे सां। क्या है भी घर तै कोन लिकड़दे। आज तो बताऊंगी, कती ना मानूं। कर। कोनी रुकै के? मारूंगा थोड़े। अरे, मेरी मौसी का छोरा है, रिश्तेदारी में है। हाँ, तो या छोरी भी तो शरीफ घराने की है, हैं? इसके करम फोड़ रखे, कितनी बड़ी बड़ी झूठ की ड्रो पेल रखी है इसके स्यामी। कल रात ने तो मन्ने सपना भी आया, और सपने में ना गुंजन में मन्ने मेरी बेबे देखी, न्यू करम फूटण कोन दूं छोरी के मैं। के करेगी तू? सारी सच्चाई बताऊंगी। के सच्चाई बताओगी यार? अक अपने गाम में तो एक छोरी ने लेके भाज गया था, पाँच सात दिन उसते प्यार का पाठ पढ़ाया, पाछा खर्चा तक पुग्या कोनी, फिर उसका मोल लगवा दिया, यो बताओगी? और के बतानी जरूरी है? मन्ने तो ना कल यो बात करते सुना था अशोक, मन्ने लगे ना गुंजन का भी मोल लगा रखा है, 5-6 दिन का नाम लेने लग रहा था, अब बस 5-6 दिन और रुक जा, हैं, और फिर सारी कार्रवाई हो जाएगी। हाँ तो फिर बेचण दे ना, तेरे के दिक्कत है? दिक्कत क्या तो कोनी, कहन तो लाग रही मेरी बाण दिखे मन्ने उसका मैं। अरे तन्ने तो तेरी बाण दिखै, या तो बाण के लायक कोनी है, या भी तो उसके गेल पां ठा के आ रही है। बेगन तो सुसरी ना पे जिंदगी खराब हो जाएगी, और इसका बेरा पाट जा काला भूंड का। यो या छोरी ना इस तै सच्चे दिल तै प्यार करे है, पर अशोक ने ना, अशोक ने धोखा करे इसकी गेला। अशोक तो सही कह देगा, धोखेबाज साला, गाम की गाम में परिवार में छोरी लेके भाज गया है। गाम में तो इसका देश लिकाड़ा हो रहा, गाम में तो बड़न नहीं दे कोई। गुंजन, चाय पियोगी? हाँ, चाय प्या दे। नींबू पानी बना दूं? हैं? भीतर थी गया। हैं? बढ़िया हो गया काम, ना तो सांप मारना पड़या और ना लाठी ठानी पड़ी। देखिए। आपे भाज गया सांप तो। तो फिर दिमाग थारे सारे परिवार में तो फालतू नहीं ले रही हूँ मैं। खावा सार तो फालतू नहीं है तू। खड़ा हो। खड़ा हो। बैठ जा। बैठना टाइम कोनी, घरा चलांगे बे। हैं? घरा चलांगे। रुक जा यार, 5-4 दिन। क्यों? पर चला है। गाम लिकाड़ा दे रखे के तेरे तै? हैं? है के? बावली बात नहीं करया करे हैं, ठीक है। अच्छा, मैं बावली बात करण लाग रही हूँ। तू किसे छोरी ने भजा ल्याया और 25 दिन राख के वा छोड़ दी, छोड़ दी नहीं, बेच दी। गुंजन, तू बावली बात करण लाग रही है। कोई मन्ने ऐसा काम कोनी करया ने, अक मन्ने कोई छोरी भजा ली, बेच दी, छोड़ दी ना। मन्ने बस सिर्फ तेरे ते प्यार करया है। झूठ ना बोले, झूठ बोलणिये पहला मर जाया करते। इब भी सच्चाई बता दे। गुंजन, मैं तेरे ते कहण लाग रहा, तू न्यू बता, किसने कही तेरे ताई? हाँ? मेरे तै किसी ने कही हो, सच्चाई के है, नुए बता देगा और पिट के बताओगा। गुंजन, अच्छा कोन कर रही तू। तू अच्छा कर रहा है मेरी गैला, हैं? मेरी जिंदगी गैला खेलने की सोचे है? तन्ने मेरा तो जीवन की बिरान माटी कर दी। जमा बिरान माटी ना हुई है। इब बेरा पाट्या मन्ने। तेरे घरक्यां तै तेरे तो गाम लिकाड़ दे रख्या है। थारे तो समाज भी नहीं बोलता, सबने मुंह मोड़ रख्या है। मैं तो तेरी बहकाई म्ह आके ने अपना सारा परिवार छोड़ के ने तेरे धोरै आ गई। और तन्ने के करया? बदले में यो सिला दिया मेरे ते। देख, रहना तो सुथरी ढाल रह ले। ना तो मन्ने ही बेच देगा। गुंजन, किसी बात कर रही है? तन्ने मैं क्यों बेच दूंगा? अरे जिस तरह तन्ने वा बेच दी थी, नुए मन्ने बेच देगा तू। मैंने कहा गुंजन, सारी बात हुआ है ना, बिल्कुल खत्म बात सै, इसी कोई बात कोनी, ठीक है? बात तो मेरे सारी समझ में आ गई। देख। अपने परिवार ने छोड़ के आई, तेरी बातां म्ह आके ने तू रो ना। तेरी गेला ब्याह करया, और तन्ने क्या करा बदले में? यो सिला दिया मेरे ते। न्यू कहा करें हैं, लोग भड़काण के होया करें और भड़कावेंगे। ईब कोनी भड़का रहे लोग, ईब तो लोगां ने मेरे बुद्धि घाल दी। आ गई मेरे समझ में, यो प्यार व्यार कुछ कोनी होता। सुन। सब दिखावा, खेल है, ढोंग है। अगर कोई है ना तो सिर्फ अपने माँ बाप सै। यार तू मन्ने समझ यार, मैं तेरा हाथ जोड़ूं। समझ ली, रह अड़े तू। गुंजन, सुन, गुंजन। पी पूं, पी पूं। के हाल है? प्रदीप, मैंने वो जिंदगी में ना ठेबे ठेबे हैं, कुछ नहीं है भाई। तू रो बोले आदमी, तेरा ठेबे क्यूकर जिंदगी में? मेरा ससुरा तीसरा दिन नई लुगाई लेके आया तू। और फुट्टे करम तो म्हारे हैं, वो म्हैस की ही गैल मेरे जिंदगी कटण लाग रही है, कोई दिक्कत कोनी है। बस गाड़ी अर या रेल राल, ये तो आवेंगी अर जावेंगी भाई, इनका कोई स्टेशन नहीं होंदा है। न्यू या पहलड़ी गई थी तेरी, न्यू भी या दूसरी चली गई, तीसरी ने ले आइए, महीना दो महीना वा काट देगी, फिर वा भी जागी। इसा अमरूद का बाग कोनी, ठीक सै, अक बाग में गया तोड़ ल्याया, बहू आगी। तो बाग का अमरूद नहीं है ना, तो हिसाब से रहना सीख ले। और बैग ठा ले तू भी, वा तो जा ए ली, इब तो बड़ जागा मजा के। चले जाऊंगा, फिर मेरी कमी ना सोचिए ना, अक मेरी कमी है। ना, म्हारी कमी है, लेकर जा और जाए। प्रदीप, ये सच्चाई का बेरा लगेगा ना, तो तेरे आप समझ में आ जाएगी। राजा हरिश्चंद्र तू, तेरी सच्चाई, काला भूंड। बढ़िया जड़ पाटी है भाई तो। मेरा साला ना तो कद्दे आण का यो रह्या, और ना या आवे कद्दे।